তেল ফের ওখানে চিকেন লাচ্ছা হবে না जानी नहीं जाना ना हेलो हाँ कुछ तो यही रोटी ना आएंगे से बोले तो साथ नाम लो तो পরোটা খাবেন রে केला परोठा खावन घरत बनाए आप चिकन परोठा होता है कुत्तू परोठा होता है कुत्तू परोठा ऐरा खाला तो पगला हम लोग आज मंगा खाबेन का मा कुत्तू परोठा कुत्तू कुत्ता खावा হবে তুই তাওয়াটা তোলা চিনি খান্দা খাবে গিলাসটা খাবে ই করবা কুটবা হবে চিকেন টিকেন দিয়ে দেবো আন্ডা पानी पहुंच जाते ये बोल राखी रास्ते में पानी पहुंच जाते वो अपना निशाना देखो ने पास निगाजे रास्ते में नर्वस ठीक कैसे ये लैंड वजरा वाह ठीक है